से बोल भरत प्रिय रामचंद्र की जय। लगे राम के हे दरबार, तभो ले लागत हे खाली खाली। अजी खूब कर जय जयकार, ये मौका मिले नहीं फेर बारी। अजी ऊपर वाला दिही गारी, अजी ऊपर वाला दिही गारी ना। एतका सुघर मानुष तन ल पाए हन, धरती म अवतारे हन। अगर मन म श्रद्धा नहीं है, भक्ति नहीं है, ये ऊपर वाले माँ जगत जननी परम पिता परमेश्वर देखत हे, सोचत हे, त हमन लिए काय गारी। जेकर जेकर हाथ होही त ताली के साथ हो जाए। दे ताली संगी, दे ताली भाई, दे ताली, दे ताली संगी, दे ताली भाई, दे ताली। लगे राम के हे दरबार, तभो ले लागत हे खाली खाली। अजी खूब करो जयकार, ये मौका मिले नहीं फेर बारी। अजी ऊपर वाला दिही गारी, अजी ऊपर वाला दिही गारी ना। पत्ता पत्ता, पत्ता पत्ता, काड़ी काड़ी मिला के बनथे दोना पतरी, अउ जेन ताली के साथ जयकारा नी लगाही, ओकर दोनों हाथ में हो जाही खजरी। दे ताली संगी, दे ताली भाई, दे ताली, दे ताली संगी, दे ताली भाई, दे ताली। लगे राम के हे दरबार, तभो ले लागत हे खाली खाली। अजी खूब करो जयकार, ये मौका मिले नहीं फेर बारी। एतके सुघर अपन मानुष तन ले तो पा गे हन, तो हमर का शरीर म का हे? हाथ हे, पाँव हे, मुंह हे, ओकर अलावा कुछ हे? नहीं हे। तो मैं एक सवाल करेंव, सवाल का रहिस हे अउ सामने वाला जवाब कइसे देथे? अजी मुंह बनाए हे काबर, मुंह बनाए हे काबर, भैया मुंह बनाए हे काबर, दीदी मुंह बनाए हे काबर। त एक झन भैया ह का कहिथे, मैं पूछेंव तोर मुंह ला कइसे बना हे, भगवान ह काबर बना हे? त ओह का कहिथे, गुटखा पान चबाए बर, सिगरेट के धुआं उड़ाए बर, गुटखा पान चबाए बर, सिगरेट के धुआं उड़ाए बर। मैं पूछेंव, भगवान हमर मुंह ला काबर बनाए बर दे हे? तो कहिथे, गुटखा पान चबाए बर अउ सिगरेट के धुआं उड़ाए बर। अब वही ला मैं भैया से पूछ के भौजी कना गेंव, तो भौजी मन ओकर ले अउ चढ़ बढ़ के बताथे, बोलथे, का बोलथे? हमर तुंहर मुंह ला काबर बनाए हे भौजी? त उमन का कहिथे? फेयर एंड लवली लगाए बर, स्नो पाउडर लगाए बर, फेयर एंड लवली लगाए बर, स्नो पाउडर लगाए बर। मैं कहेंव, वाह भौजी, भैया ह गुटखा पान चबाए बर अउ तेहा fair and lovely, snow powder लगाए बर। त कहिथे, त काबर दे हे त? त मैं कहेंव, प्रभु के भजन लगाए बर, राम के गुण लगाए बर, प्रभु के भजन लगाए बर, राम के गुण लगाए बर। अजी ऊपर वाला दिही गारी, अजी ऊपर वाला दिही गारी ना। जो पीछे में खड़े हो भैया मन, अवधपुर से बाहर नहीं हो, कैलाश में नहीं हो, एक बार ताली के साथ जयकारा पीछे वाले भैया। बोलो सियावर रामचंद्र की जय। व्यापार।